presented by Rahul Recording Studio, Ladania। जोरे जोरे सुपावा के तोहरे चढ़ौलियो के तोहरे चढ़ौलियो। जोरे जोरे सुपावा के तोहरे चढ़ेलियो के तोहरे चढ़ेलियो के छठी माई के छठी माई घाटे केलवा से सजलियो ये छठी माई घाटे केलवा से सजलियो। ये घाट पर कलश हम बैठलियो गे घाट पर कलश हम बैठलियो। ये छठी माई घाटे केलवा से सजइबो। ये छठी माई घाटे केलवा से सजइबो। एक बेर छठी माई बेटा दई दे केने छही बेटा के उदास गे। एक बेर छठी माई बेटा दई दे केने छही बेटा के उदास गे। गे जोरे जोरे नारियल हम चढ़इबो गे जोरे जोरे नारियल हम चढ़इबो। गे छठी माई घाटे केलवा से सजइबो। गे छठी माई घाटे केलवा से सजइबो। सब लोग मारते रही हमरा के ताना गोदी में दही मैलना। सब लोग मारते रही हमरा के ताना गोदी में दही मैलना। गे राम भगत दहुरा लई के औतो गे राम भगत दौरा लई के औतो। गे राहुल रंजन घाटे माई तोर सजौतो। गे राहुल रंजन घाटे माई तोर सजौतो। गे छठी माई घाटे केलवा से सजइबो। गोपालगंज।